चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जय जोहार निपोर संगवारी। संगवारी हो, अड़बड़ दिन म तुहार बड़ याद आइस हवय, सुरता आइस हवय मोला। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I am telling you. त मैं ये ब्लॉग ला बनाए ल स्टार्ट कर दिए हव। त संगवारी हो, दू तीन दिन ला मैं अच्छा खासा घोड़ा बने रहे हव दौड़े बर। त घोड़ा रेस के ट्रैक में दौड़त रहिस, त कहाँ बना सकी वीडियो, जानत हव ना। बात तो सही है। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। त संगवारी हो, आज तीसरा दिन है मोर घोड़ा बने के। त संगवारी हो, मैं घोड़ा क्या बोला तूने? प्यारी समझ गई। घोड़ा बने हव, जेमा अभी दौड़ना है मोला। त ये दे मन ह जहाँ दे रसियन निपोर ला जानत हव, एक झन हे देखा, ये दे। ए भाई, ए नॉर्मल नहीं, ये तो पूरा घोड़े है भाई संगवारी। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक हो। अउ देख भाई, मोरो चैनल है यार। एक, हाँ, भाई चैनल हवा। सब्सक्राइब कर, लाइक कर दबा के। का नाम है भाई? दुर्ग फिजिकल एकेडमी। दुर्ग फिजिकल एकेडमी से भाई चैनल हवय, तुमन जानहू। अउ एला आज से हू व्लॉग स्टार्ट करत हे, त संगवारी हो, एकरो चैनल में थोड़ा सपोर्टिंग दिखाहा। अउ मोर चैनल ला तो जानत हा भाई, मोर चैनल में मया दुलार बनाए रखा, एक दिन आईडी मोनेटाइज करावा। त तुहार भाई ह अड़बड़ छही, जेमा से हमर छत्तीसगढ़ियो मन जैसे कुछ बनही यार। निपोर के तुहू मन ह एकदमे हल्लुर उल्लुर करथा। अभी वो देखना घोड़ा, अब मोला कहत, मैं तो भाई निपोर जैसे तैसे कूदते रहे। त अब हमन ह थोड़ा रेस ट्रैक में दौड़बो। त रेस ट्रैक में दौड़बो, अभी स्टार्ट करबो हमन ह, जाके भूपेश काका के गोड़ ला छुकाबो। त संगवारी हो, निकलने वाला ने दे। अउ मोर गांव के थोड़ा, त मोर गांव के थोड़ा बहुत कह नहीं सकंव। अउ दो मेरे एक झन, बहुत झन हवय, जेकर मैं तारीफ तुम्हार बर अच्छा तरीका से कोनो दिन करहूँ, नहीं दिखी सही छोड़ा। बस संगवारी रसियन अउ दे व्लॉगर, मैं तो जानथच भाई, नाम ला जानथच। चुरकुट। मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। अरे सर्किट देख ले भाई, बता दी, सर्किट नाम है। त दौड़ा भाई, अब चलथन। कोनो टाइम दौड़ के एकदम हफरत कुकुर असन था, हफरत एकदम एक्सरसाइज करत, ठीक। त वो देखा भाई, एक झन तो आ गया हवय, दे दे। एला मार मार के भगातन संगवारी हो, नहीं भागत हवय, एकदम ढीठ हवय। दे रसियन असन देख, ओखरे शकल ला देखा भाई, हो दे। ये देखा भाई, गोरिया। त संगवारी, एहू ल देखा, ये देखा। अंधियार में देखी चुक ले चमक जथे भाई, हमार सन दुने हम अंधियार में जाबो त भाई दिखबो नहीं करन। तब चलो स्टार्ट करथन अब मिल कोनो कोंटा में दौड़त या रेंगत रांगत या रुक के हफरत। संगवारी हो, अभी मोर हालत खस्ता है एकदम, पूरा लग गए, सफा चट्टा हो गए, अंदर तक ले धंस गए। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? हवे पूरा पसीना, अउ पसीना के बाते बात भाई, थकावट भी एकदम थकावट हो गए कस के। संगवारी हो, ये दे, एहू व्लॉगर ला देखा, ये दे, हम दोनों झन आए हन बस, रसियन भाई कोनो मेरा अटक गए। अटक गए नहीं, अटक गए। देख ले, रसियन देवाले ल पकड़ के, मतलब रोडे ल पकड़ के चटक गए। ओखर ले अच्छा तो देख ले दे, कुकुर ला देख ले दे, छोटे रसियन ह हमार संग आ गिस पूरा, ओ रसियन गए। त हमन ह थोड़ा अउ चलथन लोढ़ोर लोढ़ोर, मतलब फिर में देखो तो रसियन। मोला नहीं दिखत गा। मोला दिखत ना भाई। रसियन दिख गा भाई एला। मस्त हालत होए भाई, बोलत हूँ, देखा समझ आत होही, हफरत हन अच्छा रगड़ के। रसियन दिखत यार भाई, रसियन के नाम निशान नहीं है भाई। ये फट गया भाई, बात अलग। क्या बोला तूने? अलग है। बट रसियन नहीं दिखत है। अपन मन चलथन। अरे बैठे भाई, बैठे यार, रसियन बैठे मेरे के पुल में। त हमन अब चलथन बस वहीं पास, अब थोड़ा बहुत एक्सरसाइज करबो, ज़्यादा नहीं करन। वैसे भी कोनो एक्सरसाइज करे तो ना, दौड़े रहत हूँ, हल्का मुल्का स्ट्रेचिंग करे भाई, हाइट खींचना है भाई, बोना हो यार। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। समझे करो यार, धर के तीर दो यार, दोनों साइड ला, थोड़े के काते नहीं खींचा जाओ। तो मिलथन अपन एक्सरसाइज के, तो अभी बंद करथन। संगवारी हो, दिखहूँ नहीं तब वो देख ला हो, का पता तुम्हार कैमरा हाल उल के दिख जाऊँ तो, बट आँखी म अंधरा सन, आँखी लाइट पड़त संगवारी हो, तेकर सेती अपन एक्सरसाइज के तो भाई माँ बहन ले एक कर। हाँ, ये कर लो पहले। बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे। देखा, देखा सकती, अब घर जावत हन हमन ह, लाइट ज्यादा आँखी में पड़त संगवारी हो भैया। अब आप मन से मैं मिलहूँ एक ठो नया व्लॉग में। ये तो ओचर पोचर बनाए हवे ला, एक हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ठो अच्छा तरीका से व्लॉग में मिलहूँ तुमन ला, कॉमेडी टाइप में, मैंने वीडियो ही शूट करूँ, कॉमेडी प्रैंक, प्रैंक मैं सोचे हवा करूँ, शेयर करूँ, कमेंट करे करो संगवारी हो, मस्त लगथे जब तुम्हार कमेंट ला पढ़ूँ। अउ का कहिथे, शेयर करे करो, जेखर से मोरो वीडियो ह आप मन के अउ संगवारी मन देख सके अउ बढ़ जाए मोरो व्यू ह। त बस अत्ते कष्ट करा, अब चलथन हमन ह, बाय बाय, धन्यवाद।